संगवारी हो, देख सकत हा, एदे चरोटा हर मतलब पोठा गे हवे, सुखाए ला बाँचे हवे। अउ वइसनहे मतलब फूल घलोक हवे, मतलब आधा थोर फूल घलोक हवे। ए देख सकत हा, एदे उंगली रखे हों, तिया हों तेन जहा, एदे एहू जहा फूल घलोक हवे। त आप मन के गांव डहर मिलथे के नहीं? अउ एदे एक्का दुक्का हे, एदे सुखाए ला घलोक शुरू हो गे हे। त एह पता नहीं पानी गिरे के मारे का बने पोठ नहीं हे, पोस्टी हवे। त आप मन के गांव डहर अइसन हे चरोटा मिलथे के नहीं? एहर मतलब हमर छत्तीसगढ़ी वनोपज ए, अउ दूसरइया राज म मिलथे के नहीं मिले, तेला तो नहीं ठुकात हों। अगर आप मन दूसरइया राज्य म देखे होइहा, त कमेंट म जरूर बतइहा। अउ सुने ला मिले हे कि एखर दाना मतलब बीज ले तेल निकलथे कहिके। अब एखर बारे म तो नहीं जानत हों। आप मन के गांव डहर अइसन हे चरोटा के दाना के तेल निकालत होही त जरूर बतइहा। अउ का बोलथे, कई झन मन साबुन घलोक बनथे कथें। त एखर दाम ह मतलब अब्बड़ रथे, मतलब वही 50 रुपया रथे, चाउर कस वजन रथे घलाक अउ कीमत घलोक रथे। त आप मन एखर कबाड़ करथा के नहीं, मतलब एला लू के लेगथा के नहीं, एखर मतलब ए दाना ला पहिली तो एला लू के लेगथे, तहाँ फिर डेटरा समेत तहाँ बढ़िया पीटथे। अउ का बोलथे, हल्का नहीं रहे, एक कनी हा मतलब 1 किलो हो जाथे। अउ कोन कोन एखर भाजी खा हा, एखर भाजी ह बढ़िया मिठाथे, सुक्खा घलोक रांध सकत हा। अउ का बोलथे, झोरहा मतलब पानी डाल के, अउ बढ़िया पौष्टिक रथे। मतलब अब तो धीरे धीरे नंदावत जात हे, मतलब का बोलथे, हर चीज में मिलावट आथे, त नहीं त आप ज्यादा खा देही आपके आदमी मन, त मतलब पेट वगैरह पिराही, काबर कि सब चीज म दवाई मिले रथे, चाहे धान ले होय, चाहे कुछ भी साग सब्जी होय, बिना दवाई के तो उपजे नहीं कुछ काही हा।